संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के हमर ब्लॉग वीडियो में। मैं हूं आप मन के संगवारी कोमल दास साहू और आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल ला। संगवारी हो, अभी फिलहाल तो मैं ह अभी कार्यक्रम में नहीं जात हूँ, तो ब्लॉग वीडियो नहीं बनात हूँ संगवारी हो। और अभी कार्यक्रम में नहीं जात हूँ, तो फिलहाल हमर घर में चलत है काम, ये दे ईंटा बनाए के, ये दे सब माटी मन है। हमर घर में अभी बांटा वगैरह हो गए है और सब मोर चाचा मन सन, अब मोर चाचा मोर पापा मन है गा। अब हमर हिस्सा में वाले क्षेत्र आ हे दे, वो दे पथरा दिखत ना, वो दे, वो पथरा को प्लाट ह हमर हिस्सा हरे, और हमर घर दुआर हवे ततिक ह, अउ ओतिक मन ह मोर कका मन के हिस्सा हरे। और ये दे ईंटा वीटा बनात हन, अब घर बर बनाबो न ऐसे करके। और आज बनिहार नहीं आहे, मैं तो स्कूल चल देथों। अब हमर घर बंदू बीच, अब पाछू पाछू मोला ज्ञान देत जाथे। अब बंदू बीच ने कोन कहाथे से बोहार भाजी टोरबो कहिके। हाँ, टोरबो ना, हमर बोहार भाजी कहाँ फरे संगवारी हो, जेला जेला खाना है, आहू हमर घर। हमन हा तीन साग बोहार भाजी खा रहे ना बंदू? अभी अउ टोरबो, अभी अउ होके हमर बोहार भाजी। बड़े जाने रूख है संगवारी हो, हमर घर के। बाबू चिल्लात हे, कोई सांप वाले है, कहते संगवारी चल तो सांप वाले दिखात हो आप मन ल मैं। यही ओकर दांत होथे त वो। कपड़ा फंसे हवे नी, ये ओकर दांत हे अउ ये ओकर जहर के पुड़िया हवे संगवारी। एकर पुड़िया निकाल ले रहे हो। का सांप हरे हो? घोड़ा सांप। फोटो खींचा। अभी येला सुस्ता करन देता, ठीक है। ये खुद देखे। वाह। किशन कहाँ है? अब नहीं सके। कौन जन? अब शांत हो गए। घोड़ा करैत कथे कहिले? हाँ। रुख में रथे दाऊ। महुआ ढुर्रा में रथे नी। ये तो हमर कठेर में आथे अब्बड़। ये का? हाँ। हाँ। कठेर में आथे? हाँ। कठेर से हम सुते उठन हमन, हाँ। अब गए, अब जहरीला रथे का ये? जहरीला रथे? काबे थे, अब काटे ही नहीं दाऊ। तुम कथो कैसे धरथो गा कथो, सब एकरे जोड़ में धरथन देखे। का रे वो? ये मनी पत्थर हे दाऊ। वो सांप चलत हे ना, हाँ। बस दिखाई देता, हम मछली का धरथन काटे। ऐसे। कौन गाँव के तुमन ह? ए, झलमला से बालू। नीचे वाले में गाँव है। वही का कहते गंगा मैया। हाँ, जानी। नीचे के दिखा ना भैया। हाँ। मांग ले 10 5 भोलेनाथ के। गौहा सांप हरे है। अतकी मोट रहिस कोस्टर में खेत में। राजू मत दिखाओ। ये तो हमेशा हर रोज ये भीरा में रथे। और अभी नहीं दिखे। हाँ। समय समय में दिखे। ए, सांप वाले आए, नोनी कहाँ है, नोनी है? वाह, नोनी तो सो गिसे। अब किशन कहाँ है, किशन है? कहाँ है किशन? हाँ? ते देखेस बेटा? ऊपर वाले ला। कते वाले ऊपर वाले ला? ओ, ऊपर में डिश चला। ऊपर में तो नहीं देखेस? और मत देख बेटा, डर लगथे। जा बोलबे जा। अरे, देखा तो डालिस। तो संगवारी हो, हमर के सांप वाले आए हो, देखत हन। नांग सांप है, नांग सांप। तेल में घस के माथ में लगा। ओला काला खवाथो भैया? कथी ला? उही ला? इला अंडा। अंडा खाथे? हाँ। नहीं बेटा, नहीं, डर लगथे। जला बे बंदू। माँ देत हे। आमा टोल। संगवारी हो, सांप वाले हमन देखे हन, वो ह हमला जड़ी बूटी देवत रहिसे, जेखर से सांप वाप ह चाबे रही या फिर बिच्छू उच्छू चाबे रही तो मार जही से करके और दारू वारू छूट जही से करके। विशेष टिप्पणी हरे जी, हो जाने। तो बाबू एक ठन जड़ी रखिसे, ओला फ्री में दिसे ओला, और ओकर नाम ल घलोक ले दे के बताइसे, वो भी पिछोत कोती लेग के बताइसे ओकर कान में। सबे झन जान डरही, तेखर कोई महत्व नहीं रही ऐसे करके। ओला अपन कोती फ्री में दिसे ओला, वो हमन एक पहली, एक पहली नहीं, एक पौवा के लगभग चाउर दे हन न बंधु ओकर बदला में। यस, और पैसा भी अभी, दे हन। हाँ, अभी मोर स्कूल जाए बर समय हो गए संगवारी हो, तो मैं हाँ दे नहाए बर जाए तैयार होवत हूँ, नहाए बर जाहूँ। रोज कोशिश करबो अब हमन ह रोज के व्लॉग वीडियो बनाए के। नहीं, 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 पहले आप मन पहले कमेंट करो संगवारी हो, ओकर बाद हमन रोज डालबो। ओ, ये कथे संगवारी हो, लेकिन ये नहीं, ना, कैमरा के सामने आथे त हम डर्रा जाथे। अब पक्का डालहूँ, काबर कि हमर चैनल है ना एकदम से डाउन हो गे पूरा। हाँ, डाउन में चलत हे संगवारी हो मोर यूट्यूब चैनल हा भी। अब डालना हे कुछ ना कुछ, घर के ब्लॉग वीडियो डालना है, डेली ब्लॉग डालहूँ कहिके सोचत हूँ मैं हा। आप सब सपोर्ट करहू संगवारी हो, आप सबके सपोर्ट वैसे हमेशा बने रथे। संगवारी हो, मैं नहाए जाहूँ कहात हूँ, लेकिन हमर वंदू ना बोरिंग में नी टेरो कहात हे। अब एला बोरिंग में टेरवाए बर लेगहूँ कहात हूँ। हमर कोती पानी के बहुत दिक्कत है संगवारी हो। आपके तरफ कैसे, आप मन बताओ। हमर गाँव के तरिया नदिया एकदम सुखा गए है, नहाबे त एकदम जल्दी से पूरा पानी मतला जाथे, खजवाए के चलो जाथे। मोर दद्दू नहा दिस स्कूल जाए बर, अउ फिर मैं भी जाहूँ। अभी लगभग 8:30 हो गए हे। 8:30 नहीं जी, 9:30 होथे। 9:30 लगभग हो गए। समय घलोक नहीं पता है तोला जी। कैसे के मास्टर चल तो जल्दी से मोर बोरिंग में टेरे लगबे, तहान नहाहूँ मैं। बुता करना है, ईटा बनाए लगथो ना मैं। तो संगवारी हो, मैं अभी आ चुके हूँ हमर स्कूल में, हमर गांव के स्कूल में। और कल दिन में भी और रात में भी बहुत पानी गिरिस संगवारी हमर गांव में। इतना तेज बारिश और तेज हवा तूफान चलिस हे कि पूछो मत। इतना करा बरसिस हे कि पूछो मत। पूरा स्कूल के परिसर पूरा गंदा हो चुके हे, पूरा पत्ता मन ह देखो किस प्रकार से दिखत हे। तो मैं लइका मन ला बोलत हूँ कि स्कूल के साफ सफाई करो। बसंती दीदी कहाँ है बेटा? अच्छा, तबीयत खराब है। हमर स्वीपर दीदी के तबीयत खराब है, तो लइका मन ला परिसर के साफ सफाई इही मन ला करवाए पड़त मोला। तो चलो बेटा, बाहर हो अच्छे से, हाँ? बहुत झन संगवारी मन पूछथे मोला कि आप सरकारी गुरुजी हरो का, ऐसे करके। त मैं हा गवर्नमेंट जॉब में नहीं हूँ संगवारी हो, मैं हा इसी गांव में ऐसे सेवा दे टाइप के आथों। स्कूल में पहले वो वाले स्कूल में जात रहेंव, मिडिल स्कूल में, मतलब मिडिल स्कूल में लगभग मैं 2011 से 2020 तक से गे हूँ। ओकर बाद कोरोना काल में स्कूल बंद हो गइस हे, ओकर बाद से मैं यहाँ प्राथमिक में आथों संगवारी हो। ये मोर लइका मन है, हाय हेलो कहा, इधर आ बेटा। चल बता, तोर का नाम है बेटा तोर? चंद्रकला। का नाम है? चंद्रकला। चंद्रकला। कौन से क्लास में पढ़थस बेटा? पहली। पहली क्लास में। अब इधर नोनी वो इधर आ बेटा, इधर आ। ये सबसे शर्मीली। इधर, इति, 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 इति। खुशबू इधर आ। तृप्ति इधर आ। संगवारी हो, आप मन एक ठन वीडियो देखे रहू, जेमा कहात रहिस हे कि मोला तृप्ति नहीं खिलाए ऐसे करके, तो एदे लइका ह आ रहिस हे। आजा बेटा, खुशबू इधर आ, इधर आ, जल्दी आ बेटा। आना बेटा, आना, आना। आना। हाँ, हमर बड़े सर आगे, हमर प्रधान पाठक सर। खुशबू इधर आ बेटा, खुशबू शर्माना नहीं बेटा, इधर आ बेटा, आना बेटा। खुशबू को ला बेटा, खुशबू को ला, खुशबू को। खुशबू बड़ शर्मात हे, ए दे, हाँ, ए दे। तो संगवारी हो, इही लइका हरे, जे हा मोला तृप्ति मन ह नहीं खिलात हे सर, कहिके रोवत रोवत आके बतात रहिस हे ना। खुशबू, एक बार ते मोला बता रहिस ना, मोला तृप्ति मन इमन नहीं खिला कहिके रोवत रहिस ना ते ह। बता ना बेटा। हाँ? खुशबू, बता तो बेटा। बता, पहले बता, तोर का नाम है, बता। का नाम है, बता ना जी। ये लइका शर्मात हे संगवारी हो, ये खुशबू नाम है एकर, ये कक्षा पहली में पढ़थे। और तृप्ति जो ये नहीं खिलात रहिस, वो तृप्ति कहाँ है भाई, कहाँ है तृप्ति बेटा? हाँ, ये इधर आ बेटा, आना बेटा। ये हरे तृप्ति, ये ह नहीं खिलात रहिस हे। अब ये मन इखर मन के संग में रहिस हे, इखर मन के जो हेल्पिंग वर्ब बन के खिलात रहिस हे सर, कि का जीतने वाले लइका ये वाले हरे। हाँ, ये पूर्वी भी रहिस हे, पूर्वी में भी रहे हूँ सर कहाथे। और वो कहाँ है, इसिका है? हाँ, इसिका। अब ये कहात रहिस हे मस्त प्यार से, वाह, खिलात रहिस हे सर, इसी कहात रहिस ना बेटा ते है ना? तोर का नाम है? इसिका। इसिका। कौन से कक्षा में पढ़थस बेटा ते? पहली। पहली, हाँ, तो ये लइका मन ह पहली पढ़थे। अब ये देखो संगवारी हो, पूरा लइका मन झूम गे मोर करा। वैसे तो मन एकदम, अरे देखो बेटा, मोर चार्जर टूट जाही, चार्जर है, देखो चार्जर। अउ इही क्लास में संगवारी हो, मोर किशन बेटा भी पढ़थे। किशन कुमार क्या कर रहा है बेटा? कचरा लेगत हँव। कचरा लेगत हस बेटा? हाँ, तो ये मेरा किशन बेटा है संगवारी हो, और वो भी हेल्प करत हे, वो भी कक्षा पहली में पढ़थे अभी मोर किशन बच्चा है। तो आप देख सकत हो संगवारी हो, परसा के फूल कितना शानदार फूले हुए हे, दिल खुश हो गए हे। और परसा के फूल देख के मन में गाना आथे। का गाना भैया? हाँ? का गाना? फागुन के महीना परसा ह फूले लार। लार नहीं बाबा, लाल। अरे लाल, हाँ। हाँ। फागुन के महीना परसा हा फूले लाल। अरे आ ना एती जल्दी, चल खेलबो रंग गुलाल। हो फागुन के महीना, परसा हा फूले। अउ तो संगवारी देखो, लाल। बचपन में ना हमन ह ए परसा फूल ना ऐसे बीच ले निकालन अउ पुई पुई बजान। हाँ, अउ नहीं, एकर नहीं रस रहे तेला पियन। हाँ, रस रहे तेला बुचकर पियन। अउ एकर पत्ता में एक नंबर डिजाइन फूल घलो बने। ऐसे बनाना हो, हाँ, मतलब, हाँ, हाँ। अहे बनान, जैसे कि सम्मान उम्मान करथे तो का कहते वाला? बेच। बेच। बेच, हाँ, बेच बनान। अब एक ठन बात बताओ, देख ना, ऐसे, ऐसे मड़ा दे जाए, ए दे, गए दे, ऐसे मड़ा देबे नी, हाँ। का सरी दिखथे जानथो? का सरी दिखथे? जानो मानो बइला बइठे थे दिखथे, देख। बइला बइठे। नहीं, अउ एमे ना ऐसे एकदम पुई पुई बाजे वाला घला आवाज नहीं, हाँ। पुई पुई बाजे वाले बनाना, बनाना, बनाना। नहीं आथे ना, कैसे बनी ना, एकदम ताजा वाले देख, ताजा वाले देख। हमर होली तिहार होय ना, तो एला बड़कन सकेला ना, ओखर गुलाल भी बनान, हमन सुखो के रंग बनान। मोर साथ नहीं बाजे जी। नहीं बाजे नहीं, कैसे करे लगथे। वाह, क्या मीठा है। कौन कौन? तोर कैसे लगी? अरे, हमर तो मीठा रहिसे। मोरो तो मीठा है यार। मोरो मीठा रहिसे। फिर से ना पुई पुई बाजे वाले बनथे ना। एक नंबर रस जी। कोई कोई ये रे, बाजे से। हाँ। वाह। मोर बाजत नहीं यार। कैमरा धरे हो ना तो एक हाथ से नहीं बनत है। एकर रसा चूके में भारी मजा आत, लेकिन संगवारी, कौन कौन बचपन में एकर रसा चूके होते, देख एकदम दिखत है रसा एकदम सामने, मोर हाथ भी भींच नहीं दिखत का, मोर हाथ भींच गए थे रसा में। संगवारी मन हा जबरदस्त टाइप के बचपन के आनंद लेवत हे, परसा के फूल ला चुहकत हे, अउ इतना जबरदस्त मजा आत हे कि पूछो मत। कैसे? कैसे? मीठा है? जबरदस्त, मतलब मंदरस। ना, एमे देखा कैमरा। देख के कीरा मन हा घलोक रथे। एमे देखबे, फट ले उड़ाई रसा मन हा, देखबे ना। रसा हा एकदम, ये देख, उड़ाइस ना? हाँ। फोकस नहीं रहिस, दिख जान। अच्छा। ए दे दे, हाँ दे, चूहा थे, तुम देखो, दे, दे, दे। हाँ, हाँ, हाथ में चूही की पूरा। तो आप मन कमेंट करके बताओ संगवारी, हमर टाइप के कौन कौन इसने शरारती काम करे हो बचपन में? फूल चूका। जवानी में। अउ वही बनाओ ना, का कहते, चूके वाले, यही वाले, पुई पुई बाजे वाले बनाओ ना। मैं वैसने कोशिश करत रहे हूँ, तो बनत नहीं, कैसे बनथे ते पूछे लग।